शहर बने खां प्यारो दोस्त ग़ुलाम हैदर पली जो चूंड करे तो अयूब कोसे जो ख़ूबसूरत नज़म। नेण तुंहिंजा सांझ जे आकाश ते जे कुंवारे चंड खे ॻोल्हेलन। नेण तुंहिंजा सांझ जे आकाश ते जे कुंवारे चंड खे ॻोल्हेलन। जे कुंवारी हसरतुनि जा काफ़िला दिलचरी ते पाण खे खोलेलन। के निकोरा रंगतो में बावरा बेहिजाबीअ खे ढके जागी पवन। जे सॼो माहौल मेंदी थी वञे दूर खां मांदा पखी मोटी अचनि छेर तुंहिंजी शेर खे ओरे विझे। थी सघे थो काई दिलि कोरे विझे यादगिरियुनि जा हियां फाटी पवन। तंहिं घड़ीअ जे घाट ते ओ दिलरुबा तंहिं घड़ीअ जे घाट ते ओ दिलरुबा वारकारनि खे वराए सोचिजां केरु तुंहिंजी राह में विकिरी वियो। केरु तोखां राह में विसरी वियो केरु तोखां चाह में विसरी वियो। बेमहिल चूड़ियूं सदाऊं थी वॼनि लाल हथड़नि ते टिड़ी मेंदी पवे। मुर्क तुंहिंजी जा खुली ख़ीमा पवन वक़्तु तुंहिंजे ट्रैक ते छिरकी पवे। रंग पंहिंजे पाण खे भुलिजी वञनि ते उञायल पैर में ओ दिलरुबा ते उञायल पैर में ओ दिलरुबा। नेण कारनि खे सजाए सोचिजां केरु तुंहिंजे आस में उजड़ी वियो। केरु पंहिंजो पाण खां विछड़ी वियो। इश्क जी ख़ुशबू निगाहुनि में ढके दिलि वफ़ाउनि सां लॻाए सोचिजां दिलि वफ़ाउनि सां लॻाए सोचिजां केरु तोखां ॼाण में भुलिजी वियो। केरु पंहिंजो पाण खां भुलिजी वियो केरु पंहिंजो पाण खां भुलिजी वियो।